मुंहिंजी सिंध धरती खे उहो एज़ाज़ु हासिलु आहे हिन वॾा वॾा माण्हू पैदा कया। हर फील्ड में अहिड़ियूं अहिड़ियूं शख़्सियतूं पैदा थियूं आहिनि जेके दुनिया रहंदी आख़िर ताईं उन्हनि जो नालो रहंदो। खोड़ सारा अहिड़ा माण्हू आहिनि, कंहिंजा कंहिंजा नाला वठां छो त मुंहिंजो महबूब मुंहिंजो बाबा साईं जंहिंसां मां तमामु घणो प्यारु कयां थो, कंदो रहंदुसि, छो त माउ पीउ वालदेन कॾहिं बि दुनिया मां रुख़सत थी वञनि पर उहे मरंदा कोन्हनि, मुंतक़िली थींदी आहे। ऐं हर कंहिंजा बाबा ईअं ई हूंदा, पर विछोड़ो ज़रूरु इंसान आहियूं, हिन दुनिया में आया आहियूं, कुल नफ़्सुन ज़ाइक़तुल मौत, इहो त ज़रूरु थियणो आहे। पर यकीन रखो त मूंखे ईअं नथो लॻे त मुंहिंजो बाबा साईं मूंखां विछड़ी वियो आहे। उहो हरदमि मुंहिंजे साह जे रगुनि में साह में समायल रहंदो, साह में समायल आहे। पर तव्हां ख़ुदा जे वास्ते जेके दोस्त पंहिंजे रिश्तनि जो क़दुरु नथा कनि, ख़ुदारा मां मिनत थो कयां त ॻोल्हे लहो, छो त अहिड़ा रिश्ता तव्हांखे वरी न मिलंदा। कोशिशि कयो, पंहिंजे वालिदैन जी ख़िदमत करियो, उनजो अदब एहतराम करियो। ऐं मुंहिंजे ॻाइण जो मक़सदु इहो आहे त भेण भाउ जो क़दुरु करे, माउ धीउ जो क़दुरु करे, पुट पीउ जो क़दुरु करे, ऐं पाड़ेसिरी दोस्त अहबाब जेके आहिनि, छो त असांखे विरसे में इहा शइ मिलियल आहे त असां पंहिंजे रिश्तनि जो क़दुरु कयूं। छो त कुझु न रहंदो, न रहंदे तूं, न रहंदुसि मां, न रहंदो को विढ़ूं छा लाइ, फ़क़ति हिकु यार जो नालो वञी रहंदो विढ़ूं छा लाइ। जिथे सॼण हूंदा आहिनि उते दुश्मन बि हूंदा आहिनि, जिथे मोमिन हूंदा आहिनि उते मुनकर बि हूंदा आहिनि। मुंहिंजे सिंध जे सरमोर शाइर अब्दुर्रहीम अज़मी जो कलाम आहे, तव्हांजी ख़िदमत में पेश करियां थो। मूंखे यकीन आहे त हिन कलाम ॿुधंदे तव्हांजो रूह ज़रूरु भिजंदो ऐं पंहिंजे रिश्तनि जो तक़दुस पामाल न कंदो, उन्हनि जो क़दुरु कंदो। अचो त तव्हांजा आॾो पेश करियां थो। एहसान फरामोश ते एहसान कीअं कयां, पंहिंजी जान बेक़दुर ले कुर्बान कीअं कयां। आहियां नांग जो खाधल तॾहिं नोड़ीअ खां थोरियां, बिस्तर जे चोर खे वरी महिमान कीअं चवां। कातिल कुहण लाइ खंजर मूं लाइ खयूं अते थो, दहशत थी उन जी तारी दहमान कीअं कयां। दुनिया जे हिन ज़िंदान में सिधो दग न लधो मूं, मां आख़िरत ले गॾु हिते सामान कीअं कयां। जो भल जमाल वियो हलियो, ओ मस्ती बई हली। जो भल जमाल वियो हलियो, मस्ती बि वही हली। हुन जे वञण जो मोहसिन अरमान कीअं कयां। दिलबर बि उते, दुश्मन बि उते, दिलबर बि उते, दुश्मन बि उते ही, यार तमाशो कहिड़ो आ। दिलबर भी उते, दुश्मन भी उते ही, यार तमाशो कहिड़ो आ। रबर भी उते, रहज़न भी उते, रबर भी उते, रहज़न भी उते ही, यार तमाशो कहिड़ो आ।
जलवन जो आयकारी मां तुंहिंजे हुस्न जो पूजारी जलवन जो आयकारी मां तुंहिंजे हुस्न जो पूजारी मुनकर बि उते मोमिन बि उते मुनकर बि उते मोमिन बि उते यार तमाशो कहिड़ो आहे रबर बि उते रहजन रबर भी उते रहजन भी उते ही यार तमाशो कहिड़ो आहे दिलबर भी उते दुश्मन भी उते उल्फत दिल में पाली थो पर उल्फत जी दावा थो करी तू उल्फत दिल में पाली थो पर उल्फत जी दावा थो करी टांडा बि उते गुलशन बि उते टांडा बि उते गुलशन बि उते यार तमाशो कहिड़ो आहे दिलबर बि उते दुश्मन दिलबर भी उते दुश्मन भी उते ही यार तमाशो कहिड़ो आहे रहबर भी उते रहजन भी उते रहबर भी उते रहजन भी उते ही यार तमाशो कहिड़ो आहे दिलबर भी उते दुश्मन भी उते कन सां मुंहिंजा गीत ॿुधी ॿिए कन सां ॿुधी अज़मी जी गिला हिक कन सां मुंहिंजा गीत ॿुधी ॿिए कन सां ॿुधी अज़मी जी गिला वहवा बि उते वेदन बि उते वहवा बि उते वेदन बि उते ही यार तमाशो कहिड़ो आहे दिलबर बि